వరలక్ష్మి వ్రతం సందర్భంగా మా అపార్ట్మెంట్లో ఎవరి వాళ్ళు అనుసారం అలంకరించి చక్కగా పూజ చేసుకున్నారు అమ్మవారి దగ్గర నుంచి ఆరోగ్యం ఆనందం ఐశ్వర్యం ఇవన్నీ కావాలని అమ్మవారి దగ్గర వరాలు పొందాం మీరు కూడా ఆ వరాలు పొందాలనుకుంటున్నారా అయితే రండి एव श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करे सर्वपा हरे महालक्ष्मी नमो स्तुति सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करे सर्वदुःख हरे महालक्ष्मी नमो बुद्धिप्रदे भूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमो स्तु आद्यन्तरहिते देवी आद्यशक्तिमहेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्तिमहोदरे महापाप हरे महालक्ष्मी नमोस्तुते। ते पद्मासनस् ब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातः महालक्ष्मी नमोऽस्तुति श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्तिते जगन्मातः महालक्ष्मी नमो महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रं यः पठेद्भक्तिमान्नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा एककाले पटेन्नि